तू एक सप्ताह में का चीज पढ़ले बारे बताओ। हम एक सप्ताह में न ढेर चीज पढ़ले बाई जान जो। हमरा से ज्यादा तब का तोरा से हम तेज हई। हम तोरा ले तेज हई। अब खेलबे कंपटीशन करबे हमरा संग तू करबे कंपटीशन चलाओ। अरे तो दोनों आदमी सवाल करल जी तो तीसरका आदमी कही न हाँ चाहे ना में तो कोई है ये नहीं खे जा। हाँ इहो बात ठीक है कोई रही तब ना। हाँ किनियो दी देखता कोई आवता कोई देख तो कोई हुआ बतावन मास्टर जी। हाँ रे आवतावन आवे पूछवाई जी। मास्टर जी हेने आई क्या हो गया? प्रणाम सर जी। प्रणाम गुरुजी। बैठिए जाता गोड़ टांग के। क्या कह देंगे? हमारा इनकर में कंपटीशन होता है। हाँ। बताएं रुआ के जीती केकर सवाल सही बा केकर गलत बा। अच्छा कि तू एक सप्ताह में कितना पढ़ ले बाबा। अच्छा तो हम कल बहुत सारा पढ़ ले बाई। हाँ तब एमा क्वेश्चन बा। अच्छा ठीक बा तो बोलो जा। तो बोले के ना हमने के। हाँ आगे हम करम रे। आगे हम करम रे। कर तू बताओ तो तनी। हाँ बोल। 3 दिन कितना के कहा जाला। हाँ तो ये नहीं पता रे 3 दिन के तो मैं कह जाला आधा सप्ताह के कह जाला। बा गलती बा। हाँ आधा सप्ताह ना कह जाला 1 सप्ताह कह जाला। अच्छा ये जी सही कहली ना सर। हम एक मिनट जीत गई नी। हाँ जीत गई नी तू कर। अब तने बताओ तो गाय के कौ टांग होला। गाय के 8 गो टांग होला। सही बा। सही बा ना। हमार गलती कहता हमारा के। हाँ तो तार गलती रहे 7 गो होला। अच्छा पूछो बताओ तो मछली के कौ गो मुंह होला। मछली के 3 गो मुंह होला। कैसे। एगो आगे एगो पाछे एगो बीच में। हाँ सही है इसका। एगो तो कम हो गई। हाँ तू करता तने बोलता का। मुर्गा कौ गो अंडा एक दिन में देला सन। मुर्गा एक दिन में कम से कम 5 अंडा देवेला। सही बा। हाँ हाँ बताओ तो तनी। हाँ बाछा कौ गो अंडा देवेला। बाछा अंडा ना देला सन। ना पूछ ले सर जी बताओ हो। सही बा। ना देला सन दे सन बाछा अंडा। ए मर दे बोल मत मास्टर पढ़े रस रे। मैं मर दे तारण लिख बताइबा होते। मास्टर जी ठीक बा। घुस वाला उनका और से ना मैं मर दे तू तारा पढ़े होता हो। ना सही पढ़ेला। मर दे बाछा अंडा देला। हाँ मास्टर जी अब तारा दिन नहीं बोलता है उनके गलती का बा। बाछा अंडा देला सन ना दिया सन। अच्छा तो हमर बच्चा अंडा काहे ना देला। हां अंडा देबै बताबे ना। अच्छा रुको हम पूछत नहीं हमरे घरे के मास्टर बालन ओकर खातिर तू पोखरा में ले मछली ले जीवा खियावे खातिर तब अंडा दी। शाम सुबह हम 4 गो पीसो के खियाई ना। बाकी सही चल अब क्वेश्चन करा अपन हारता होता। अच्छा बताओ का बताओ कि तू अब तू बताओ कि मुर्गा को गुड़ होला। मुर्गा के 3 गो गोड़ होला। सही बा। सही बा। हाँ ई बात हमार जानकारी बा 2 गो गुड़ होला तू झूठ बोलता रहा। अब पकड़ लेनी हम तारा के बाघ थाने के बुझाते। तो हमरा के भूलवा तो सोता तेज ना है तो भूलवा दी। हां हम यही तरह कल गई ट्यूशन। हम ट्यूशन पढ़ी ना अपन एगो हमार दोस्त बा कि वो हमारा खातिर साल भर पीछे हो गइल। रोज जाला हम काल गई रही त केकर ठीक बा हमार ना ठीक बा। हम काले गई रही ट्यूशन। अच्छा चल पूछो अब तू। हां बताओ तनी। रुक जा एगो बढ़िया सवाल तारा से करताई कर। नेटा निहुर के सिखा जाला कि खड़ा होके तनी बताओ ता। नेटा तो ये बिहार पुलिस क्वेश्चन कोइला है ये कुल का पूछा जाता जरूर कौन ना कौन ऐसे कहिए देवेला बा। चल रेडी अब से रेडी बताओ बोलो। नेटा निहुर के छिका जाला कि खड़े खड़े सूत के। सूत के। हां वीडियो लगा कर मत यू भी आ गए। ए हंसे के नहीं थे। अब पाइट
आपको आ रहा है। सही सही बोले। तू कहता सूत गए तो कोई तू के और ही पड़ देई त अलग ही दिमाग लगा ले अभी सोचा ही यार आप कहे कि पैंट खोल के पता चला क्या सही। तो ये बात होता क्या धीरे धीरे कहा लेके जाए लगला था। चल चल फिर चलो से अब हम पूछम। हम पूछे अभी फिर से पूछ। नेता हाँ। नेता निहर के छिके दे कि खड़े खड़े इन्हों से पूछा जा। इन्हों से पूछा जा। आई क्वेश्चन में का बाकी हां तो सही है। अच्छा सही मत मत कुछ कवर मत कर बढ़िया सीना होता चल रेडी नेता कौन कर रहे है सवाल बता बैठ के छिका जाला कि खड़े खड़े जल्दी सूत कर। गए। चल जल्दी। सुत के हाँ अरे मत तू तो लगे दिमाग लगा के आंसर निकाल देले। हम दो तरीके से निकालना। ओ सही है इसका। सही है हाँ ठीक है क्वेश्चन हम करो। पूछ रहे हैं। हाँ बता मोटरसाइकिल में कौ चक्का होला? मोटरसाइकिल में हाँ डिस्क ब्रेक लेके 3 गो होला। का हमें से बोलवा? गलती बा। गलती बा हो। गलती बा नहीं बताइया ता रेलगाड़ी में कितना पहिया होला? रेलगाड़ी में 4 गो। गलती बा इनकर सवाल हमर सही सही बा। सही। हम पूछे आबे। हाँ हाँ पूछो जल्दी। बोल बकरी को गोड़ होला? बकरी के 5 गो गोड़ होला। बोली मास्टर साहब। सही है इसका। सही बा। तू पूछे। बता जनवरी कब आवेला? जनवरी तो आवेला अक्टूबर के बाद। पूछा अबे सही बा इसका। बता बता एक दिन में कगो रात होला? एक दिन में 4 गो। गलती बा। गलती बा 8 गो होखेला। 8 गो होला। चलो गलती बा। अच्छा बता इसे बड़ा बता बता कला आ दूध कितना होला? दूध 10 होला। सही बता देला हो। हम तेज है ना का जानते। हर साथ घर में कौन लाइन आवेला? घर में गैस लाइन आवेला। वाह सही कहता पूछता। हम पूछिए आबे। हाँ तू कौन गैस ले खाना बनावेला? तू सुखिया गैस ले का मास्टर साहब? सही बा। ओकरे नाम है एलपीजी। पूछी हम आबे। तारा रुको बढ़िया साल तार से आऊ मत ओन पूछते। पूछा पूछा कैसे न पूछ ले बा। 1 महीना में कितना दिन होला? 365 गो। का मास्टर साहब? सही बा। कौन कौन का कि ना पूछा पूछो हमार बा। पूछे के बा। हाँ बता बता माखी के कगो गोड़ होला? मच्छी के हाँ मच्छी के गोड़ ना होला। हाँ मुंह से उड़ेली सन। आँख से उड़ेली सा। गलती तार सवाल बा। बता गलती बा। हमार गलती बा। हाँ ए मास्टर साहब अब मास्टर साहब सवाल करियन। हाँ हमनी के बताइल जी। हमनी के 2 गो करियन आ जे दोनों में दोनों बता दी हाँ। उ जीत जाई। चलो चला अच्छा बताओ जा। हाँ करा सब बता। 10 में हाँ को को जीरो रहेला? 5 गो। 10 गो 10 गो 10 में 500 में को को जीरो रहेला? 500 में हाँ 1 गो। 500 में जीरो ना रहेला खाली 5 रहेला। अच्छा आ 5 से दूर रही तो 500 हो जाला। तो 10 में आ 10 में 5 गो जीरो। हम कल 10 गो जीरो तू 5 गो कला हवा। केकर सही बा मास्टर केकर साहब? सही बा? हिनकर सही बा एगो तहार एगो सही बा। अच्छा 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 कौन हमार सही बा? 10 में। हाँ हाँ चलिए गौर करी तबे ना गौर हार करी। जीत हुई। देखो और बा। का गाय के हाँ। को को पोछ होला? गाय के 4 गो होला। आया गाय के 7 गो होला। केकर सही बा? आ गधा के नाक को को होला? गधा के ना के गधा के नाक तो एगो 5 होला गो, जो 5 ना गो। लह गेला सन। 5 गो। आ के जीतल मास्टर के जीता साहब? बताई? रुक जाई जोड़ दे दिन जा। जल्दी जल्दी जोड़ के बताई जनता चूटा लेके भाग दिया सन हमनी के।
एक पॉइंट खाली हार गया तुम। हम जीत कोई मर गो। गए मास्टर साहब हम जीत गए नहीं बोला हमरा चले हरवा का? देला तू अब तहार ओइबे ना तो याद ना तू हमरा झूठ बोले ना हरवा देला ना ना मास्टर साहब ठीक कइला वन खड़ा हो हार जाई गेलो। अब हम अपन जा जा जाई